कोळा बोलो मत। आज वडगाव तांडेर माई, ये गोकुळ नगरीर माई जगदंबा याडी आणि जगद्गुरु सेवाभाया प्राण प्रतिष्ठा आणि कळसेरो कार्यक्रम सवार विधिवत वेवाळो छ। तो वो सेवाभायान बलायच आपणेन। कौन कहता देव आता नहीं, मीरा जैसी कोई बुलाती नहीं। कौन कहता देव खाता नहीं, नामदेव जैसा कोई खिलाता। भगवान आवच, पण आपण भगवान सरीक राम म्हणता रामची होईजे, पदवी बैसुनी पदवी घ्यायची। आपण भगवान जर ओळख करेवे, तो भगवान सरीक गण आपणे कन लावणो लागच। हा बा। करताणो भगवान बलावा। जगद्गुरु सेवालाल भगवान की, गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, बोलो रे भाई सब संतन की। आओ, या जोडी, या जोडी सेवालाल आली रे बाबा, लाल आली रे, या जोडी, या जोडी मारो हरी रे। आ जोडी, आ जोडी सेवालाल आली रे बाबा, लाल आली रे। आ जोडी, आ जोडी सेवालाल। ए, आ जोडी, आ जोडी सेवालाल रे बाबा। लाल आली रे। आ जोडी, आ जोडी सेवालाल आली रे। माथे पर पगडी, तारे गळे माई माळा, तारे गळे माई माळा। वा, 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 ओ। नाम लेती आट जाय रे काळ। या जोडी, या जोडी सेवालाल आली रे, बाबा लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल रे। ए, या जोडी, या जोडी मारो हरी रे। लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल आली रे। आतू बुजू दातू बाळा दुचू निरोपा, सेवा दुचू निरोपा। वा, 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 ओ। पौरा गाडा, ए पौरा गाडा गोरू तारू माये बाप। या जोडी, या जोडी सेवालाल आली रे, बाबा लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल रे। आ, या जोडी, या जोडी मारो हरी रे, बाबा लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल आली रे। पौरा गाडा गोरू सारू करगो तू काती, आईवाळ करगो तू काती। वा, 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 ओ। आईवाळे भक्तेरी तोड दा मायारी फाशी, हो, या जोडी, या जोडी। सेवालाल आली रे, बाबा लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल रे। आ, या जोडी, या जोडी सेवालाल रे, बाबा लाल आली रे। या जोडी, या जोडी सेवालाल आली रे। आहो, जत जत सेवाभाया केला, कोई तो केला सेवाभाया, गोर समाजेन केसुला नाही मोराय केला, मेरा नाको। हा, मोरार काय रेगोच काय, उच काय देर। कोनी। पण आपण सारी नाको, पण आपण आशा कमी। केसुला नाही मोरा, केसुला कसो असं? कमीच वेनी। केसुला, केसुला हेटे दांडी काळच आणि उचेती रात रोज। हा। केसुला नाही मोराय केला, उचेती आष्टीकन हेटेती बुका। वा। हाय केसुलाचं। हा वा। वोन सेवाभाया केला, वो सेवाभायान बलावं लागच। हा। ए टेजे बलावं लागच। हा, पण आता गायवाळ वसोच आवच। न सेवाभाया जरूर आव, जरूर। हा। वोन बलारवी। गायवाळेन संतेरो केणु रा। आणि ती नेमेती रेणु छ। गायवाळेन संतेरो केणु, नीती नेमेती रेणु छ। गायवाळेन वो सेवारो केणु। हो, सेवाभाया केला गो, हम कोनी गायवाळेन संतेर केणु। हा वा। आपणच का चाय नारदेर गादीच। हा बा नी। आणि आता पिनन खान जर बोल्या तर मेळ बेसे काय? आता बोलावं जर सदर गो। हा वा। उपदेश केन देवाचा, हमन सदर उपदेश द्या केन। द्या केन। केन द्या उपदेश। हा। अंगाडी तुझं आहे तुझपाशी। आपण आपली करा सोडवण। स्वतः अंगाडी संते देव केणु कसो गायवाळेन। बेसेवाळेन कोनी। गायवाळेन संतेर केणु, नीती नेमेन रेणु। सेवा भायाला पेलो नमन। वा, वा, वा। त्याने माई रे दिजो पाच बंधन। वा, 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 वा। पच सेवा भायारो गुण गणु रे नीती। गायवाळे नमो। सद्गुरुन पेलो नमन। त्याने माई रे धरे पाच बंधन। हे जन्म मरणेरो बेरो चुकाणु। गायवाळेन संतेरो केणु रे। हो, हो, हो। करताय साधू संत कच पेलो सद्गुरु, कारण की आपण कोईतरी केला, ज्या कुळी जन्मायावे त्याच कुळी उद्धारावे। उद्धारावे। आपण ओज सेवा भायार नाम ले रेसा। हा बा। गोरमाटी मत बोल रेसा। हा। संतेन जात भेद छेनी, जात मत पूछिए साधु की, पूछ लीजिए ज्ञान। ज्ञान। मोल करो तलवार का। अरे आपणे मायरू काई छ? आपणे स्वतः माई तुझा आहे तुझपाशी परी तू जागा. चुकलासी. देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर. येर वळख करे सारू संतेन शरण जाणू, संतेन शरण जाणू लागे। आणि उज सेवा भाया पाच बंधन में चोरी जारी मांस मदिरा सट्टा जुगारी ती छेटी जो वेतो वेणु तो ओन मनख्या केतु, ओन मनख्या केतु। करताय चालू विषय बरं। हमारे हरिभक्त परायण हमारे भानदास काका जाधव, ये हमारे काका आणि महाराज करता म्हणून सामुती 51 रुपया आणि माणिक पवार ये हमारे दाजी सामुती 51 रुपया। कमी कांड पण 51 केला चार। हा, चालत। 51 रुपया सप्रेम भेट छ। गायवाळे। मांस मदिरा चोरी जारी। माता समजो परस्त्री नारी। अन सट्टा जुगारे ती छेटी रेणु रे दी। गायवाळे नमो संतेरो। हा, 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 केसुला नाई जरूर मोरायवाळो हमार तरुण युवा मंडळ हमारो आतेरो केसुला नवयुवक मंडळ। हा बनी। केसुला नाई जरूर मोरा जाय, पण हे पाच बंधने जियारो हमेशा छेटी रीजो। चोरी जारी मांस मदिरा सट्टा जुगार, ये बंधने ती मुक्त जाजो। गांजा, सट्टा, जुगार, या असे बंधने ती, वाईट व्यसने ती वाजू जाओ। हा बा। तमारो मंडळ केसुला नाई जर न मोराय नी, कारण स्टेजे साधू संतेर विचार छ, जरूर केसुला नाई मोराय वाजन मोरगो तांडो। सेवाभाया जगदंबा याडी बेजगी, सवार प्राण प्रतिष्ठा, वर विधिवत वेवाळ छ। मूर्ती घणी छ, कारागिरी मूर्ती जोर कोई पगू पडस काई। पण सवार जो विधी वेवाळ, जो मंत्र माई ताकद छ, ओम जीवपण आवच, आणि वती आंग भगवान सेवाभाया आणि आदिमाया चैतन्य शक्ती वर माई वसेवाळ छ। कदा आपण नेमेती वाग्या, ओनरो आशीर्वाद आपणे संत कृपा झाली मारते फळ आली। गायवाळे। दारू, गांजा, तमाकू, बीडी। बरबाद वेगी रे तरुण पिढी। पच सेवालालेरो गुण गणु रे। माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावे। ईज खरो धर्म छ। खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम। प्रेम अर्पावे। प्रेम काई नी, मनक्यानच काई। हा? कारण की जीव हमारी जात है, मानवता हमारा धर्म। से जीव सारखेच, प्रेमदास बापूर भजन छ। धांदरवाडी महाराज छ नी? हा, छ नी। का समजो दुसरेन पारखो, जीव से सारखो। करतानी सेवाभाया खोटो बोलतो नी, गोडे मोर दाबतानी केरी तरी जीव बचे। बचे। आपण खोटो बोले सारू केरी तरी जीव बचतो तो खोटो बोले काई हरकत। ओर करता खोटो बोलो, आपण पेट भरे सारू खोटो जर बोले तो ऊ लबाडी जावच। करतानी अब साधू संतेर विचार सांभळ्या करतानी हमारे हरिभक्त परायण, हमारे तुळशीराम महाराज, हमारा फुफा पिरकल्याण, एनु सामुती 21 रुपया, आणि हमारे मधुकर जाधव रायसंत कंधार, हमारा भाई, एनु सामुती 21 रुपया, आणि नामदेव झाबू जाधव, ये हमारो काका डीजे वाळो, ये सामुती 21 रुपया, आणि केसुला मंडळ वडगाव, नवयुवक मंडळ, तमेन खरोखर सेवाभायारो आशीर्वाद छ, आशीर्वाद रेवाळो छ। करतानी एनु सामुती हमारे भजनी मंडळ 51 रुपया। आणि हमारे कविता विजय चव्हाण, ये हमारे भाणजी। सगळ्यात बडा। हा, ये हमारे भाणजी सामुती, हमारे भजनी मंडळेन 51 रुपया भेट आवच, सेवाभाया सामकी याडीरो आशीर्वाद। करतानी देव छ, देव कत छेनी, कणे कणेम छ, रोमे रोमेम छ। हा। तू जत जाणी जो छ, फक्त आपणे जागे पर काम छ। आपणे ना जागे पर सेवाभाया ना कमरा, सेवाभाया जरूर आव, जरूर। देव विटे पर उभो हात कटे पर छ। देव विटे पर उभो हात कटे पर छ। खरे भक्तुरो देव काम कर छ। खरे भक्तेरो देव काम कर छ। ए जनाबाईन देखती पिसागो, नामदेवेरे कीर्तनी नचगो। चोखा मेळा सोबतेम ढोर खिंचच। खरे। देव विटे पर उभो हात कटे पर छ। हो, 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 हो। भगवान विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता। दानशूर छ, कारण की दयावंत छ, कृपावंत छ। हा। वरकन भेद छेनी, भाव छेनी। छेनी। जनाबाईन घटी पिसावच। हा। नामदेव कीर्तनेम, नामदेव कीर्तन करे अंग नाचे पांडुरंग। रंग। नामदेव कीर्तनेम नाचच। हा बा। आणि चोखा मेळा ढोर खिंचच, वरकन काई भेदभाव छ काई? छेनी, छेनी। छेनी, गरीब, श्रीमंत, उच्च नीच काई छेनी। छेनी। करतानी आपणे कन भेदभाव आपणे कन का छ की आपणे वासना रूपी आवरण आपणे उचेती जतोनी साळे रूपी टरकल छ, हा। वतोनी साळ कधीच चालेनी। चालेनी। उचेती सोटा आणि हेट काई कुंडो जमचे सोटा काई पडगो। हा। जणू टरकल छेटी निकळच। जणू साळ कोई। जो आपण टरकल काळा का, आणि मनक्या पाहुनी मनुष्य देहासी सुख झाले, जण भगवानी सुख वाटे। देव विटे पर उभो हात कटे पर छ। विटे पर उभो हात कटे पर छ। काम करच। खरे भक्तीरो देव काम करच। खांदे पाकावर पाणी भरो जाते गारा। चेला विना यो तो कबीरेर। वा, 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 ओ। सबरीर विटे बोल जान कावचा। खरे भक्तीरो देव काम करच। खरे भक्तीरो देव काम करच। देव विटे पर उभो हात कटे पर छ। विटे पर उभो हात कटे पर छ। खरे भक्तीरो देव काम करच। हा, खरे। भक्तीरो देव काम करच। सबरी विटे बोर खावच, आपण मिठे खाय, का खायनी? अबे मिठेम आळी पड री छ। हा वा। आळी वाळा बोर कोई खाय काई? खायनी। खायनी, आळी पडी, मिठेच पण आळी पड री छ। आणि सबरी मिठे बोर, विटे बोर खाव, विटे। खांदे कावड, देख काई भगवानचं, श्रीखंड आयताणी नाथ महाराज पाणी भरो। पाणी भरो। असो भक्तेरो, कारण की भक्त राखे पायापाशी, दुर्जनासी दुर्जनासी संहारी। फक्त आपणे करलो भजन सेवा भायारो, भव सागर तर जाओ मायारो। कारण की ये आखीरी आदत बुरी छ। ये आखीर आता वत झाकी करती फरच, आपणे आखी नजर सदारे काम पडस। आपणे ना आखी नजर। आपण सदर घेनी। तो जगेम जसं दुर्योधन कृष्ण प्रभु सेन मालम छ आपणेन। हा। दुर्योधन जगेम कोई आचे दकाय कोनी। कोनी, कोनी। अन अर्जुन वो येन धर्मराजान जगेम बेकार कोई दकाय कोनी। वसे बण जावा, पाणी ते पर पातळ वे जावा, पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिलाए वैसा। वसे बण जावो, तो खरोच खरे जीवन तर जावच तर। आणि वो साधू संत वसे वेगे करतानी आनंदमय जीवन जगे करतानी 275 वर्ष वेगे। आज तमाम जन हमारा महाराज केलागो, हमारा हरी महाराज लाखो बामणेरो भाया बामण छ, सत्ती सामकीरो बेटो जामण छ। काई याडी ताकद विये? का विये? कर्म करंगी, आचे कर्म करिया, आचे काम करिया, तो कोई तरी नाम ले वाळो छ करतानी। वो साधु आनंद लूट रे, ओ पराना कुटिया माय। वा, वा, वा। काई साधु आनंद लूट रे, पराना कुटिया माय। आनंद लूट रे, पराना कुटिया माय। साधु आनंद लूट रे, पराना कुटिया माय। मने बाई मान बायो जिते माई जीता। वा, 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 ओ। सागरे मा पाणी भरो सारे अमृता। वा, वा। ओरा तो साबुन लूट रे। कुटिया माय। साधु आनंद लूट रे, पराना कुटिया माय। हो, हो, हो। साधु कन खेत छेनी, वाडी छेनी, माडी छेनी, हवेली छेनी, चार चाकेर गाडी छेनी, काई छेनी। तरी चंदन तेरी चुटकी भली क्या बबुल की छाव, सजन तेरी झोपडी भली क्या दुर्जन का गाव। निवांत रेगे। साधू संत गेले, निवांत राहिले, निवांत रीते समाधान जीवन जगे। अब सात ताले बिल्डिंग पण रातमा 12 वाजता विठ्ठल महाराज नींद आय रे। नींद आयनी, नींद। नींद आयनी। घरेम थप्पी लगेरी पण साकरी, साकरी विवारी। कारण की भगवान कळसूत्र दोरीवर, हातेम छ पांडुरंगा मी पतंग तुझ्या हाती। धागा। निवांत रीते, कारण की विदे अवस्था माई रीते। संसारी असावे असूनी नसावे। कमळेर फूल जसो किचडे माई रेच। हा बा। किचडेरो थेंब लागे देनी। हा बा। वसे संसारे माई रीते वो। सेवा भाया रीदो, ईश्वर बापू देखो, आप सवार आपणे समाजेर कुळू कुळू केतानी चालू छ। सेवा भाया आपण दिटे कोनी, पण सवार आयवाळ महान तपस्वी योगानंद बापू आता आयवाळो छ। हा। आणि वोर वेशभूषार माई, आपण वेशभूषार माई बडो आदर सत्कार, वोर सत्कार वेवाळो छ। कारण की संतेर संत येती घरा तोची दिवाळी दसरा। दिवाळी दसरा सरीको सण छ। सवार पूर्ण काम बुडा ताणी, तमार ताणी काई केर काम छेनी। ज्ञानी गुणी सारी वात छ, प्रेम छ, आदर्श छ, न असोच आदर्श रेणो करतानी वो साधु आनंद लूट रे। सार काळे सारू जावा तेरो माता। सामनेरी विकारी वेरी जजवाता। मिठो लाल देती मिठो चाट रे। सार काळे सारू जावा संतेरो माता। जामनेरी विकारी वेरी रे जतवाता। मिठो लाल सेती मिठो चाट रे। धीरे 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 गाई जादू। हो, हो, हो। दुधे माईती घी निकळत आहे, सेन मालम। हा बा। दही मंथन केल्याने नवनीत निघते. दुधे माईती पण से दुधे माईती घी निकळे विठ्ठल महाराज। हा। अति दक्षता वापरणू लागस। हा बा नी। काढेवाळेन अति दक्षता परभात म्हणजे दूध काढस नी। हा। ओ दूध काढतो काढतो जर हलगर्जीपणो वेगो। हा बा। ओम गोमतीरे छणको पडगो। हा। वो दुधे दूधच छू। दूधच। कतराई तपावो ना। हा बा। वो नास होजो, माई दही वेनी, जामण निकळेनी, काई काई वेनी। वो बळी नी बट्टा बट्टा जावस। दूधच छेनी। हा। जो ई सेमन कर देव बणे नी। ये माईती पाच विकार, कारण की छो विकार, पाच कुकर्म, पंच विषय, ये से धोन काढणू लागच। संतेर संगतेर माई रेणू लागच। मनक्या बनू लागच, मनक्या। पाहुनी मनुष्य देहासी सुख झाले. कबीरदास महाराज मनक्या भरी हाटे मनक्या देखो तो येंडो थोडे तो। हा। कंदील लेन धुंडरो तो। वोन तो काय कोनी काई। पण जो बणगो, ये साधु संतेर कृपाती जो बणगो, तो ओर जीवन परली काठ लंग जावच मेरे सज्जनो। करतानी अजो साधु आनंद लूट रे। साधु का साथ जाए बामरे पता। मरे रे अंग वो मरना के मोता। केरो बालक धन घट रे। साधु कन सत चाय। पामरेन, आपण पामर समाज पामरा शिकाय थोरपण, आपण अज्ञानी छा। हा बा। आपण वेडे वाकोडे गायन परी दास तुझा। साधु कन सत चाय, पामरेन पत, आपणे कन पत चावच। आपण रोगी छा, आपणे दवाखानेम गेतो आपणे पथ्य दच, गोळी दच, पथ्य नेम कच, गोळी खाऊन लागच, पण नेम पाळणू। साधु कन सत चाय, पामरेन पत, मरेन आंग वो मार नाके मोत। मेरा मुर्दा मैंने देखा, ब्रह्मा अग्नि में फेंका। फेकने वाले का आपण काटा सुद्धा भिजे द्यायनी। जे अंगी मोठेपण ते यातना कठीण। कठीण। करतानी साधु संतेर संगतेर माई, साधु संतेर संगतेर माई भगवान आवच। आपणे सर्व आवो कोनी काई? सेवाभाया मर्यामा याडी सवार आयेवाळ छ। अन योगानंद बापूरे हातेती प्राण प्रतिष्ठा भोग लागेवाळ छ। कारण की, हा? बेटे छ, पण सवार विधिवत वेर बाद खरोज खर जागृत वेवाळ छ। करतानी खूप असो गोकुळ नगरी छ। आणि आता अबे तोणी खूप काही असो कार्यक्रम वेगो, असो सुंदर कार्यक्रम, असेच कार्यक्रम वेते रेणू। समाज सेवाभाया करोज कर, हमारे समाजेर कृपा दृष्टी रखाणू, रखाणू। हाई जो प्रार्थना करतानी मारे पुरता कार्यक्रम आता वेगो का असो जाहीर करू छू। जय सेवालाल। आणि हमारे यूट्यूब चॅनल प्रदीप भाऊ राठोड, प्रदीप महाराज देवठाणा, हे खूप उत्कृष्ट असो यूट्यूब चॅनल छ। चाले 2 मिनिटं। आणि ओर यूट्यूब चॅनलेन भरभरान सबस्क्राईब कर। ओन आचो सद्बुद्धी सद्विचार मळ, योगानंद बापूरो असे साधू संतेर विचार मळ, समाजेर आदर्श ओर पुटेला र। करतानी हमार समुदी सुद्धा ओन वो सेवाभायार आशीर्वाद हमेशा रिये। करतानी जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। धन्यवाद महाराज, अच्छो कार्यक्रम वेगो। हा? ये ना काय? ये छोरी मळी कोनी काय जा? मळ जाय, मळ। काय डबल करायचं?